गामां के मजाक देखण आळां नै म्हारी राम राम। बेबे ईशोंती। हाँ बेबे। एक बार जब पैदल चाल्या करते, जब की बात बताऊं। अच्छा। साधन कम होया करदा। हाँ, पहले कम थे बेबे। अर बेबे, आड़ै पिंडां रै निरा ए बांगर आया करदा, अर इब भी आवै सै। हाँ। अर इब तो गाड़ी रेड़ू कुछ ना कुछ ये हो गए, पहले गाड़ी रेड़ू हुआ करदे, तो अपने पैदल भी चाल्या करते। पैदल घणे चाल्या करते। अर कोई कोई गाड़ी भी ले आंदा, रेड़ू भी ले आंदा। हाँ, यो तो ले। बळद बहुत भाजणे होया करते उस टाइम पर। तो कई जणे बतला लिए। न्यू बोले कि भाई, बोला, आ जाओ ना पिंडां रै ना क्या। अक बोला, भाई, न्यू न्यान करो भी, बांगर के थे। बांगर का होगा तो कोई न्यू कह देगा, म्हारे मजाक करे हैं। हाँ। अर तै बेदी करया करदी बेबे, न्यू कहंदी, म्हारी मजाक करे है। ये वो तो सुनेगी तो सुन लेगी बेबे, फिर करां तो के। हाँ, सही बात है। तो वो न्यू बोले, अक आ जाओ भाई, बोले, पिंडां रै ना क्या। न्यू बोले, चालो भाई। अक बोल्या, भाई, न्यू ज्ञान करो, बोल्या, चूरमा ले चालां। अच्छा। न्यू बोल्या एक जणा, बोल्या, रे साज ला कर ल्यो। हाँ। बोल्या, भाई, घी लियाओ कट्ठा करके। अच्छा। अर यो गुड़ में छेत्या करदे मार, हाँ, उखळ में। उखळ में। हाँ, हाँ। अर वे गेर लिया घी, वे ओड बनाया। हाँ। अर वे बांध लिया, वे उन अपना चालणा मरो अर वे चाल पड़े। अर एक जणा नै रोटी ना खाई तड़कै, न्यू जाणै और नहा के खा ली चूरमा ए। हाँ। अर वे उसकै लाग गई भूख, पैदल चलदे चलदे। अच्छा। अर वे न्यू बोल्या, अरे भाई, बोले, अरे खा लो ना, बोले, पीपळ की छाया, इसके तले बैठ के खा लो। अच्छा। न्यू बोल्या, नहा के खावांगे। न्यू नहीं खाया करदे। नहा के खाया करदे। हाँ। बे भूख लाग रही, उसी नहाणा कड़ै भावै, वो दिक्कत। चूरमा पहले बहुत नदी था, इब तो चूरमे घरे पड़े रहे नरे। हाँ। अर तो बोले, आजा, आजा, नहा के खावांगे। अर वे बेटे घर के न्यू बोला, भाई, तोळे काढ़ के कुड़ते बड़ जाओ। हाँ। अर वे वो चूरमा धर दिया, न्यू एक और पाळ ही थी उस पर। अच्छा। अर बोला, भाई, सड़ दे नहा लो, बोला, नहा के फिर चूरमा खावांगे। हाँ। अर वे वो बाळ का झोंका आया, अर वो पेंडा ना वो गिरड़ के जोहड़ में पड़ गया। बाळ तो ना भी हो, पाला गया होगा कुछ। ना, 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 बाळ का झोंका था, वो इसा गिरड़ ही पर धर रख्या। अच्छा। अर वे भी पड़ गया। वो लखाए, न्यू कर बोले, अपना पिंड पाणी में पड़ गया। हाँ। न्यू बोल्या, भाज ले। वो जो सागा भूख लाग रही थी नी घणी करड़ी, वो भाज्या। बेबे मारे पाणी हूँ दूर तई, अक पाया अक ना, अक पाया अक ना। हाँ। बोल्या, सारे जणे लाग जाओ भाई। बोल्या, न्यू के काम चाल रहा, आपां तो आला ही नहीं खा लेंगे, भूख लाग रही है। हाँ। अर वे मारे पां, बोले, पाया रै अक ना, एक दूर जा रहे, अरे भाई, पाया लाग गया पां कै अक ना। हाँ। अर वे घणी बूढ़ी बैठी थी उड़ै, अच्छा। भजन गावे। एक बूढ़ी बोली, "ए बे, इनका तो छोरट ढह गया। भाज लो। आजा, बूझ के आवांगे कैड़ था।" हाँ। वा होई भाजी। न्यू बोली, "अरे बेटा, कैड़ था?" हाँ। न्यू बोल्या, "ताई, ऐड़ था।" हाँ। न्यू बोली, "अरे भाई, कौन सा का ना का था?" अच्छा। अक साजला था। अरे मरी का जाण जोगे। हाँ। अक कितने दिन का था? हाँ। कितने साल का था? हाँ। अक ताई, तड़कै बनाया था। अक तड़कै बणा के करण ले आए थे आड़ै? हाँ। अक खाण खातर ले आए थे। अरे मरी के जाण। अरे मरी का जाण जोगे, के था? बालक नै खाओगे? अक थोड़ा थोड़ा था। हाँ। अक और के था? अक चरमै का पिंड था। अच्छा। अरे गाडण जोगे, मरी का जाण जोगे, मन्नै तो सोच्या कि किते छोरट ढह गया। मेरा तो जी लिकड़ गया। मेरा तो जी लिकड़ गया रे बेटा। अक तू चूरमा ले रही है? अक ना भाई, मैं तो कोन ले रही। बोल्या, फिर के गडण नै पूछण आवै, बैठ जा जाके उड़ै। बोल्या, हमनै भूख लाग रही है। हाँ। अर तो जब गई है बे, छोरट कोनी, हाँ। चूरमा ढह गया ढेडां का। अर वे मारे हैं पाया नै, मेरा तो काळजा लिकड़ गया हुंदा। अर तो वे ये काळजे न्यू लिकड़ जाया करदे, जो चूरमा पाणी में पड़ जांदा, जब भी काळजे लिकड़ जांदे। हाँ। क्यों नदी में दिख्या करदा। आज हलवा बना ले, हाँ। कढ़ाई में धरया रहेगा। बालक नै ना, हम नहीं खावांगे हलवा, तू खा लेगी, मैं खा लूंगी, बूढ़ा भी खा लेगा, लेकिन बालक नहीं खाएंगे। बालक नहीं खाएंगे। अर बेबे चूरमा बना ले, जब भी बालक नै कहेंगे, ना, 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 ना। तो के खाओगे? चाउमीन ले आइयो, चाउमीन, बर्गर। बर्गर ले आओ, हैं? ब्रेड ले दो, समोसे ले दो। अच्छा। तो बेबे न्यू कह दिए, न्यू कह, मेरी दादी वो काम लाग रही है, जा, न्यू कह दिए, फिर मिलाओगी। अर तो बेबे ये थे काम। अर तो इब तू सुणा बेबे। इब मैं सुणाऊं एक। एक के बेबे एक लड़का था। तो बेबे ब्याह दिया। और जिस टाइम पे ब्याह करया ना, उन्नै कर्जा ठा लिया बाणिये पर। अच्छा, ये माड़ा 5 लाख रुपये। हाँ, माड़ा कर्जा। हाँ, तो बेबे के करे, कोई था। उसने न्यू मानी थी, अक अगले अच्छा धन देंगे। अच्छा, अगला भरोसा ठा लिया। अक रुपये देंगे। अच्छा, और फिर तार दिए तो उसके। दिए ला। हाँ। और बेबे अगले ने धन दिया कोनी। अगले की छोरी थी पढ़ी लिखी। हाँ। उनने अपनी छोरी पे ला रखा था रुपया। तो उनने धन कोनी दिया बेबे। धन ना दिया तो आई ना हो गया ना। मान ले उसने टेम दे दिया, कर्जा ले आया जब, हाँ। अब भाई इतने दिन में दे दूंगा। वो तो बाणिया तो आया फिर। हाँ। वो जो टेम हो लिया जब, न्यू बोला, "भाई मेरा दे, मेरे रुपये।" ले मांगेगा। हाँ, मांगेगा। तो बेबे बूढ़ा तो न्यू मान ले खड़्या ए मर गया, रुपये थे नहीं। हाँ। बेबे वो बहू ने मनहूस बताण लागी। हाँ। हाँ, हाँ। बोले, "हमने तो धन का लालच में ब्याही थी यार, म्हारे तो कर्जा में डूब गए यार, ये के होगा और के होगा।" उसने बेबे वो बाणिया फिर दे गया टेम। अक 6 महीन्या का टेम सै। अच्छा। इतना तेरा पर रुपये हों तो दे दिए, और ना तो अपना जा। और तेरा घर नीलाम करांगे, हाँ, कर और किले करांगे। तो बेबे वा बोली, अक पिताजी, मैं न मेरा थोड़ा हा कोर्स रह रहा सै, और यो मन्ने करण जाण दो, और फिर मैं थारे सारे रुपये लौटा दूंगी। तो बेबे बूढ़ा तो वो कहा न, बूढ़ले तो एक लाठी ठा और एक धरै। हाँ, बुढ़िया कड़ा बर्दाश्त होती है। न्यू बोल्या, "म्हारी इज्जत माटी में रलावेगी, तू नौकरी करेगी और हम घरां रहेंगे, म्हारी तो इज्जत ए कोनी, फिर म्हारी के इज्जत रह जाएगी?" तो बेबे वा तो रोवै जे जावै, अक मन्ने जाण दो। बेबे जाण नहीं दे बूढ़ा। बूढ़ा ने तो आखिर में न्यू फैसला कर लिया, न्यू बोल्या, "तू जावै सै ना, तो तेरे ना के ये दरवाजे बंद।" अच्छा। म्हारी ओड़ की कती गई। बेबे वा रात ने हो ली तैयार। रात ने तैयार हो ली तो उसका आदमी राजी। अक देख्या पढ़ ले, वो कहो, "बाबू मान जा, कोई बात नहीं, या पढ़ रही है, किमे न किमे करेगी, कामयाब हो जाएगी। कामयाब हो जाएगी और अपना यो कर्जा उतर जाएगा।" न्यू बोल्या, "वे, वो छोरा भी मारया बगा के।" न्यू बोल्या, "तू भी सकी ओड़ सै, तू भी लिकड़ घर तै।" तो बेबे वो छोरा तो लिकड़या, और रात ने अपना झोला झाला तैयार करण लाग रही। और वो छोरा आया, आण की न उसके धोरै 1500 रुपये थे। न्यू बोल्या, "ले ये 1500 रुपये, तू किराए के रूए पर रहेगी, अपनी किताब कितूब खरीदेगी और ले जा।" तो बेबे वा लेके न वो सारा सौदा और लिकड़ दी रोंदी। न्यू देखदी जा घर कानी, रोंदी लिकड़दी जा। हाँ। न्यू बोली, "देख, कोशिश तो करूंगी पूरी। हाँ। जब कामयाब तो होगी, तो अपने घर बस जाएगा, और ना तो तू न्यू मान ले, तू और मैं तो न्यारे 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 होंगे, बड़न नहीं दे बूढ़ा। हाँ, ना बूढ़ा बड़न दे, और ना मैं बड़ूं।" बेबे जाके न अर वा पढ़ण लागी, पढ़ण लागी, किराए पे ले रही। किराए के 3 दिन ऊपर हो गए, किराया उस धोरै रुपये कोनी रहे। तो जो किराया पर ले रही थी ना मकान, कमरा ले रही थी, वा आई, न्यू बोली, "लिकड़ घर तै।" बोली, "तने 3 दिन हो गए किराया ना दिया सै।" न्यू बोली, "बेबे, तने दूंगी किराया, मेरे धोरै इब रुपये कोनी, और मैं तेरा दे के जाऊंगी, मैं कती नहीं जा बिना दिए।" न्यू बोली, "ना, लिकड़।" बेबे वा काढ दी, ठा ली अपनी किताबां, वो डोढ़ किताब धर रही सै, किराया तेरे पे दिया नहीं जांदा। बेबे वा तो काढ दी, काढ दी तो जाए कि न, अर किते न्यू जुकर जंगल से में, उसने टूटी फूटे सौदे ते न्यू बांस बूंस ला के अपनी झोपड़ी बना ली। अच्छा। बना के झोपड़ी और उसमें अपने पढ़न लागी। पढ़न लागी, जो वे पेपर दे रही थी, उसमें पास होगी वा। वा बन गई, वो के बण्या कर सारा तै बड़ा IPS। अच्छा। हाँ, IPS बन गई। तो बेबे वा तो अपने ड्यूटी लागी करण, ड्यूटी करण लागी। तो बेबे उसने घणे दिन हो गए करदी ने, मान ले जुकर हो गया साल भर सारा। उसने फिर घर आली बात तो वा भूल गई। हाँ, अपने फिर एक दिन उसको ऑफिस में बैठी बैठी और आई ध्यान में, ओहो, तू तो के हालत छोड़ के आई थी। और उसने न्यू बेरा पाट गया। वो जो बाणिया कर्जा ले रहा था ना, उसने तो उनका घर कर दिया लीलाम। ओहो। और किले कर दिए। दोनों बाबू बेटा काढ दिए बाहर। वह भी अपने एक टूटी ही झोपड़ी में रहवैं दोनों जने। फिर उस बाणिये की लड़की का ब्याह था। उस दिन उसने बेरा पट गया अक आज उस बाणिये की लड़की का ब्याह सै। अक चल। तो बाणिये की लड़की का ब्याह, और बेबे वो आया उनका धोरै, न्यू बोले, "चलो, जो म्हारे बरात आओगी, मेहमान आओगे, उनके जूते साफ करियो, अर बोल्या, ये अच्छा, बाबू बेटा ने बुला बाबू बेटा ने, अगर ब्याज, ब्याज तो बावड़ा का। अच्छा। हाँ, और के मना तो। बोल्या, चालो बेबे, दोनों जने बारणा कै खड़े कर दिए। अर उसने उड़ै बेरा पट गया। चाली बेबे वा उड़ै तै लेके गाड़ी अर फौज। हाँ। पूरे पुलिस आले। अर बेबे वा तो आई न्यू दगा दग कर दी। न्यू देखा कटाकट बूट करे। आण की रे एकदम न्यू चौंक गए सब के में, क्यों इतने रिश्तेदार आ रे? हाँ। अर वो बोल्या, कौन आ गया, कौन आ गए? बोल्या, ओहो, या तो उसका बुड्ढे का नाम तो लिया। बोल्या, उसका छोरा की बहू सै। हाँ। अर या तो आईपीएस बन के आगी। बोल्या, अच्छा। उन्हें तो बेबे आंदे सरुए में वो ही पकड़्या। बोल्या, अच्छा। बोल्या, आज माफ कर दे, आज मेरी लड़की की शादी सै। आज तो मौका है। हाँ, बोली, ना, मतलब है नी ने, तन्ने मेरे सुसरा और मेरा पति तन्ने क्यूकर काढ राखे सै? बोली, ये थारे जूते साफ करें बारणा के। आके देख्या बेबे, वो दोनों जने लाग रहे साफ करने। अर वा उनका नी तो न्यू लखा के ने, अर सीधी भीतर बड़गी। बोल्या, ये क्या हो रहा है शादी में इतनी, बोल्या, पुलिस आनी बड़ी, कितना आई या? फिर देखे बोल्या, बोली, मैं सूं इस शहर की सबसे बड़ी आईपीएस। तो बेबे, वो तो एकदम चौंक गया और फिर न्यू रोवै अर झझावै, अक आज का दिन दे दे मेरे बेटी की। बोली, ना, आज का तो दिन कोनी, घालो इसकै हथकड़ी। बेबे, वो तो घाल हथकड़ी अर बैठा दिया गाड़ी में। बैठा के गाड़ी में, अर बोले, वो लेकिन बोल्या, चलो अपणा घरां। लेकिन ईंट मारी उसके ताला के, ईंट। हाँ। खुलो अपने घर ताला मार के जा रहा था। हाँ, ताला मार के जा रहा था। अपने घर में चलो। बेबे, वो तो सारे अपने आया। आण के फिर वो उसका सुसरा न्यू पगड़ी तार के उसके पायां में धरे। बोली, ना पिताजी, मेरे पायां मत धरन। कोई बात न, तू भी अपनी तरफ तो ठीक कह रहा था। हाँ। भाई, बड़े बडेरे की या बात थी। कर दे जब अक भाई, नौकरी ना खाओ। हाँ, अक लुगाई की कमाई नहीं खावां। हाँ, भला। तो इस बात न तम छोड़ दो। भाई, कमाई के बेरा कोई भी कमा सका है। हाँ, पढ़ लिख के बालक के रा कुण कामयाब हो जाओ। हाँ। तो मैं इतनी गिड़गिड़ाई थारा आगे, आके तम मन्ने जा लेण दो, मैं सारा थारा कर्जा भी पाड़ूंगी और सारे काम करूंगी। बोली, तमने मैं जाण नहीं दी। आखिर में बोली, मैं तन्ने न्यू करके काढ़ी थी, अब तेरे लिए ये दरवाजे बंद, अब हम तेरी शक्ल नहीं देखांगे। बताऊं, न्यू कहूं है कि भाई, लक्ष्मी ने घर तै काढ़ दे है ना। हाँ। बहू है या बेटी है, जब तो लक्ष्मी रूस जा, न्यू कहवै इस घर में, मतलब, इनके लिए बंद हो गए तो थारे लिए भी बंद हो गए। हाँ। तो उनके लिए भी बंद हो गए। जब और उसके लिए खुल्या तो उनके लिए भी खुल गया। हाँ। तो बेबे, जब बहू घर में आ जाए ना, हाँ। उसते मानो वो हमारे लक्ष्मी आएगी। हाँ। अर वे उन्हें भी अपने सासू ससुरा की कदर करनी चाहिए कि भाई मेरे तीर्थ सही हैं, इनके चरणों में तीर्थ धाम सै। हाँ। जो उसके पायां का हाथ लाओ ना सासू का, तो न्यू समझ लो कि मैंने तीर्थ में गोता मार लिया। हाँ। और फिर दो दिन पाछे तड़के सांझ लाओ तो न्यू समझ ले, दोनों टाइम नहा ली मैं तो तीर्थ में। उतनी तीर्थ पर जाने की जरूरत ही नहीं हुआ, तो उसमें नहाने लग गया है। हाँ। पर आज कौन लावै है? ना। लाना ही मुश्किल हो जाए, न्यू कह मैं इसके दर्शन करके राजी नहीं। एक बहू और सासू लड़न लाग रही। हाँ। और उस गली में मेरा जाना हो गया। अच्छा। न्यू कह रही, कुत्ता ने रोटी गेर दूंगी, पर तन्ने रोटी ना दूं। देख। मेरे तो एकदम मैं सहम गई बेबे। अर वे वा देख के मन्ने शर्मा तो गई। हाँ। न्यू जाणी फिर की सुण्या कोनी, सुन ली मन्ने वा। हाँ। और मैं सत्संग में जाऊँ, वा बहू मेरे बैठी दिखा ना स्यामी। तो मन्ने वे बहुत घणा दुख आवे जब उसके दर्शन होवे, को हो, देख। देख, देख। अके कुत्ता ने रोटी गेर दूं, बोला तन्ने रोटी ना दूं। तो वे कुत्ता ने के गेर देगी, जब इसकी ना देंदी तो तू क्या ही नहीं गेर दी, तेरा किते ना लागा। ना। एक जिसका बेटा का ब्याह यारी सै, हाँ। जब उन्हें रोटी नहीं, तो तेरा धर्म करया हुआ किते नहीं मान्य करेगा ये परमात्मा। किते भी नहीं मान्य होगा तेरा धर्म, चाहे तू कितने बिस्तर दे ले बामणा के, हाँ। और कितने तीर्थ नहा लिए, कितने कर लिए व्रत, लेकिन सारे तेरे व्यर्था जाएंगे। किते मान्य नहीं होगा तेरा व्रत भारत, तू अपने की चाहन। हाँ। तो बेबे तो फिर बेबे, हाँ। उसने सारा गाम की धरती नै हड़प रहा था वो बनिया। अच्छा। हाँ। सबकी छुटा हाँ, सारी बेबे उसने गाम कट्ठा करया। गाम कट्ठा करके ने, और वो उल्टा ही बला जेल में तै सबके आंख करवा दिए। ठीक हो गया। हाँ, सब ने आप अपनी धरती बोई बेबे, उनका भी खेत भी थ्या गया, घर भी थ्या गया। फिर अपना वह मौज तै रहे। हाँ। हाँ। अर सुसरे ने फेर इतना श्यान मान्या। गाम ने मान्या श्यान तो जब गाम की गाम ने तो मानना ही मानना, गाम की छुट्टी। अर बेबे वो गिरवा दिया फिर जेल में। हैं? फिर जेल में जाना चाहिए, न्यू नहीं हड़प्या करते तो बेबे राम राम है, तो किसे की बेमतलब हड़पणी भी गलत बात सै। और राम राम। राम।